नाज़िन रोहड़ी में रांदियुनि जूं सरगर्मियूं ॿीहर बहाल थी वियूं आहिनि। मकानी इदारनि जे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं MNA नोमान इस्लाम शेख तारीख़ी फुटबॉल गांगोटी ग्राउंड जो इफ्तिताह कयो आहे। उन हवाले सां ॾिसूं था सैफुल्लाह बलोच जी रिपोर्ट। रोहड़ी में रांदियुनि जूं साॻियूं सरगर्मियूं बहाल थी वियूं आहिनि ऐं मकानी इदारे जे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं MNA नोमान इस्लाम शेख नए सिरे सिनेटिक तरफ़ सां प्रोमोट करायल तारीख़ी फुटबॉल गांगोटी ग्राउंड जो इफ्तिताह करे शहर जे नौजवान रांदीगरनि लाइ अॻिते वधण जो मौक़ो फ़राहम कयो आहे। इन मौक़े ते सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह पंहिंजे खिताब में मीडिया टॉक कंदे चयो त गांगोटी ग्राउंड एक तारीखी ग्राउंड और हम तो बचपन से देखते आ रहे हैं और सबको यहाँ के जिस तरह का यहाँ पे थे वो भी सबके इल्म में है। इसको कई दफ़ा बेहतर बनाने की कोशिश की गई, लेकिन अब एक मुकम्मल तौर पर यहाँ पे स्कीम दी गई जो आज कंप्लीट हुई है और इसके लिए यहाँ पे आए हैं मेरे MNA नोमान साहब भी हैं और हम सब लोग यहाँ पे। इफ्तिताही तकरीब का पोइ फुटबॉल रांदीगरनि में रांदि जो सिलसिलो शुरू कयो वियो ऐं मुख़्तलिफ़ ज़िले जे रांदीगरनि पहुची पंहिंजा जोहर ॾेखारिया। इन मौक़े ते अल शम्स फुटबॉल क्लब लाड़काणो ऐं सखर 11 फुटबॉल क्लब टीमुनि में मुक़ाबिलो करायो वियो, जंहिंमें लाड़काणे जी अल शम्स टीम हिक जे मुक़ाबले में 2 गोल ठाहे कामयाबी माणी। इन दौरान शहर जे सियासी समाजी शख्सियतनि ऐं सीनियर रांदीगरनि पंहिंजे ख़ुशियुनि जो इज़हार कंदे मेरान TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे कुछ विचार हिन रीति वंडिया। रोहड़ी में पुरानी गांगोटी ग्राउंड में हेतिरी टाप जी ग्राउंड ठही वई आहे। हिन में साईं नासिर हुसैन शाह साहब जन जी महिरबानी आहे, असांजे MNA नोमान इस्लाम शेख साहब जन जी ऐं उन सां गॾु सैयद कुमेर शाह साहब जन जी। त अॼु रोहड़ी में नौजवाननि जे लाइ गांगोटी ग्राउंड जेको तारीख़ी ऐं क़दीमी गांगोटी ग्राउंड आहे, अॼु उहो हिते जेको आहे मुकमल ठही तयार थी चुको आहे। उनजो अॼु इब्तिदा असांजो सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह साहब करे रहियो आहे। ग्राउंड में असां बीठा आहियूं रोहड़ी गांगोटी ग्राउंड ग्राउंड जी तारीख़ आहे बिफोर पाकिस्तान जेको आहे। रोहड़ी शहर असांजो क़दीमी शहर आहे, उन हिसाब सां ही ग्राउंड भी तारीख़ी हैसियत रखे थो सियासी हवाले सां ऐं जेको आहे स्पोर्ट्स जे हवाले सां रांदि जे हिसाब सां। रात जे टाइम यूनियन फुटबॉल क्लब रोहड़ी पारां 80 साल पूरा थियण ते सालगिरह जो केक काटियो वियो, जंहिं तकरीब में रोहड़ी प्रेस क्लब जे सदर मुजाहिद बोज़दार, यूनियन फुटबॉल क्लब के चेयरमैन अलीरज़ा शाह, सदर असफंदियार मंगी ऐं जनरल सेक्रेटरी नूर नबी ऐं ॿियनि शिरकत कई। कैमरामैन शोएब अली सुमेर सां गॾु सैफुल्लाह बलोच, मेरान TV न्यूज़ रोहड़ी।